बताओ गाँव में गईनी है तो कोनो ना भेटल हसन। हाँ कि छिलवा ली साला हम छिलवैला बिना एकदम बिगड़ल जाता है। मुँह में नती एक दिन अपने हाथे छिलतो रही त काटा गइल। हाँ अब कैसे दिन कहल जाला कि दोसरा के हाथ दोसरा के गोड़ क घड़ी कामे आई। अब हम अपन ले करते तो नहीं के हो दोसर के मिलते नहीं के। अब इतना जरूरी हो गइल बावे कि कोनो लौकता से हम छिलवा लेती अपन आ छिलवा के चल जेती आराम ले। हाँ क्यों न दूर पानी बिना लुकैबो सुखतावे तो हमरो या बहुदी ए बबुआ भौजी की भौजी रे संजोग से बेटाइल बावे। ता तो फाटल बा। कौन से फाटल बा? सॉरी यार जान तनी सड़िया तनी खोच लाग गइल बैठा रही त कहने दे रुपा कहाँ जातनी कहाँ जातनी जातनी घर है आराम करे। आराम करे तो सुनी ना कहनी नो कि तनी हम एगो काम ना कर दे। कौन काम है बताओ भौजी दोपहरिया में कौन काम करबे हमरा से? अरे देवर बबुआ देखी रोरे त बानी के एगो नाच बा पे। हाँ अपन भैया के रहन जानते बानी कहीं भी नोरी मार के उलट जालन उनका काम धाम से मतलब नहीं के। कहनी ना कि हम देखी ना छिलला बिना बिगड़त आवे तन छिल देती दादा आसान रही। हम ना छिल महकी महकी ना महकी जी ना महकी है नहीं बताई हम का महकी ना तनको ना महकी ई चिकियो ना हम से कुछ बदबू आई जनतन देव बबुआ ना कहती रह से बहुत मजबूर होके कहता नहीं एक दिन अपने ले छिलत रही। हां तक कटा गल हाथ ना ले अब कटा गल तो ये से डर हो गल तब ना छुए नहीं छिले नहीं। तो छिलब ए शर्त पर। हां छिलब तो हमर मन करे हमके चाहिए। हां बिल्कुल रखे 500 के बदले 1000 रुपया दे। पैसा ना चाहिए। हां जौन छिलब तवन चाहिए। हां तो चली वो ले ले वो छिल के बेचब। देखी कहल जा मरद जितना बराबर के हिस्सादार बा उतना देवरो बा। हां भौजाइन मौसम देवर का धोला चलिए धो ले चलो दो तब दोपहरिया में घमाइल बानी ले ले हैं। चली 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 चलो पियबो करी ना हम। हां पियबो करी कोनो दिक्कत नहीं के चल आओ चल आओ फाला जो भेटा गई नी दादी छी आइए देव बाबू आगन जा बस लगले लगी बा। बताओ तारा हाथ में कुछ होइए नहीं के छिले उले वाला काची ले छिलाई फलसा ले का अनाज देवर बबुआ देखी जहां जगह बा ओजा विधि व्यवस्था न धइल बा। ठीक बा चल अब कहीं ना न बैठ जाई आदमी चोरवा के धइले बल चला ए अरे रोहित ई कहां भौजी के ले दे आज हम अकेले कहां कहां घमा में लेता है। देखी अब तक ले हमारा एगो माछी के पुत ना लौकत रहल कि हम अपन काम करवाई कोइले। हां अब आदमी पे आदमी लौकत आवे मार लेबो अभी पूछल कहां जाते छिले इनका ढेर बढ़ गइल बा। हां तन छिल के मालिक के छिल के चिक्का चाकन हो जाला त ठीक रहेला नु। ओरी कतना बोल है बली मोदी दम कथा है कबे के पगल ले वाले छिले के बाद छिले के त कनी के छिलो करब लेबो कर हो का दिक्कत अगोरा तो दोपहरिया में अगोरा आधा दे दे हमरा कोनो दिक्कत नहीं चल जानते वाला इनकर मारत कैसन पिया कर हम। हां तो जानते बनी जी हो नहीं है। हां तो सुनो जोड़ा लगा तो हम तो के छिलो हमरा के मिलबे ना कर तारा के लगा दे जोगाड़। अरे तो वही में हम मदद कर देब ना का मदद कर देबो हम छिल दे बढ़िया ले छिल देबो बढ़िया ले कहां है चलो तब हमरा ये तो ठीक है भाई बस हमरा तब छिले पड़ी तो का छिले के बारे पहला चलो तो ई ढेर बकवास कर यहां सुनो छोड़ी आई रुको ना हम चलेंगे। हमारा देखिए हमारा अपना काम से मतलब बात देख लो दोनों जना अपने में देख के आज फजे तो जल्दी कोई काम हुए जल्दी नहीं कबे के दगाव तो पीछे पीछे हां तो ठीक भाई सुना ना एकरा तू सुन रहा का हम चलत ई का ही हर हर एकरा में एक बड़ी दिक्कत है। ये देवर बाबा ई तो बात यार ठीक कहनी हमी जब हमारा अपने ले कटा गइल तो दूसरों ले कटाई तू है तोहरा से कर सौ काटा कटाना जी बेटाते ना कतना छिले बानी छिले वाला दुकान पकड़ रही एक दिन हो नो बस के निशा हां रोक देख के लागल हमरा हां तो कुल बर्बाद कर दी समझत नहीं कुछ ना छिले त कबार दे बात खत्म। आके उधर चिकन चाहिए अरे कबार का चिकन चाहिए दवाई करावे के फिर ले जाके सुई दिवावे के पड़ी तू रह मत देखा तू मत जा चलो कबे के लिए कर पहले चल छिलवा आई जा हम काम से मतलब बाप नहीं चल कहां लेके जा तो रुको चलो तनी जुगाड़ लगा कहां ले लिया जीबू बस यही जा ये जगह हां कहां रखले बालू कौन चीज पतिया सिपटिया खोजत है पोत हे देना बा नी अरे तोरा बहिनी के टांगी से छिलाई और न त काहे से बढ़िया कोई कोनो छिल सकेला का ये सरबा टांगी से तो कबो छिल ही नहीं की अपनो छिलले बनी त पतिये से कुछ कहानी है नहीं उठावा उठावा छिल दे
रुके जाए एक फसल बजी निकाल छोड़ ना दा हट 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 अब उठावा कोनो दिक्कत नहीं का उठावा तो उठाते ना रही का उठावत रहू ही का छिली हाँ ले बात ले छिले के बा पकड़ ले बनी है छिले के बा हाँ बात तोर बहनी के दिया दिखाओ सरवा हम कहबे के कहीं कि हाउ कुछ छिले के बा हां अरे नतिया का तो लाज नहीं खेलागता लाज नहीं खेलागत? मने हम जाई खोज के लिया दिए बती लेके के आओ हम छील तो कहबे के मारा झुरैले बालू ऐसे ऐसे के छिले के बा छिले के बा छिले के बा हम कहनी है ना कि छिले के बा हम तो छिलवाते ना कह बनी के बात छिले के बा साला हम कहीं कि घास फूस छिले के बाटे बड़ी ना सुगरल बा घास फूस धक छपड़ा तक कबारी दे बाबा ठीक हो जा देखा मारत नहीं है तो मारा मत जानता के तन मार के दिखावा ना अपने मर्द के त मारे ना पता उसके तहार करते तो हम त मर्द है का हम छिला में एनर्जी जीवन करल बड़ छिला के तो हम तू घाम में दौ गइले बालू ऐसे ऐसे कइले बालू द तब देबू कौन से दी चलो हो मनी उरा हां जल्दी से हम काम करो आ रे मैं आ ले ना छिलाई जो अरे दिया ले बोला देबू कि ना ना हां कौन सी देबू उहे ए नतिया सुन 500 रुपया ले लिए हमार मछिल दे 500 रुपया हाँ। 500 रुपया हमने की देखले देख तो ले मारा बारी होखे लागल मारा बन नहीं क्यों छिला गइले अरे का छिलते नहीं के नतिया हम ओजे ना कन्ही के गलना छिलाई तो तू मनबे ना किलू ह ला ला हित छिला तू चलना के वाला छिला ना छिला ले हां तो कब तब कौन छिले ओका छिले टांगिले कबो काहे ना छिले आई रुकी उठा तन छिली रो रे तो दौड़ के का उठा तो रह जे उठा हां फेका उठा के पड़ी छिली तो द हम ना उठाइब कौन सी उठाई छिले आई छिली ये छिले के हां अरे बांसवा छिले के बाटे हई बांसावा छिले के ह हां कबे के पहाड़ पढ़ेले बिया के केकरा घर के बिया कवर दे करे आगे पर चिप कवर दे आ छिला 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 चल तोरे बस के बा हां हम नहीं छिला रह दा जाय दे बड़ाई ले हो जी ला। खाते के ना धोखा दे के खुद धोखा दे देली हमरा के छिलवा लो अरे नतिया कुल दो गला सुरता वाला भाषा हो दादा बतावा ना कबे के कहते कि छिले के बाद छिले के बाद लिया चलो तो ना ले लो तब छिलवा हो क्या करके बस तो ऐसे क्या करियो अब आगे नहीं आप छिल दी तो छिल दे वही छोड़ सर तो मिली तो तो बुझे तो बात बदल दलो तब हो गेल कौन सी मिली हां कौन सी मिली जोन तार बतारा लेवे लता फिर बोल बे हैं? बोल बा हां अरे मार दे दो चार सीधे छिला अच्छा तो कर छिल दे ए छिल दे तनी छिला जल्दी छिला है छिले के बाद हां ज्यादा पैसा तो देबू ना हां कर पिया 500 500 में ना होई एक मिनट रुका का होगा फोन आता था भैया के मुझे तो पी के शाम के खेबू ना हाँ हाँ एकदम देबू ना हैं दाना पानी हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल पिएबू ना हैं पिएबू ना हाँ ठंडा पिया दे गर्मी के दिन बना हम दूध पीना दूध दूध तो हमारा घर ना मिली। हो का बा बकरी लगे ले पिए ना बकरे के ना पियो हो का बा दूध का दूध बा तार घरवा घंटा घंटा खाली